ਦੋਸਤੋ ਪਿਆਰ ਭਰੀ ਸასიਖਾਲ ਤੁਹਾਡਾ ਆਪਣਾ ਰੇਸ਼ਮ ਸਿੰਘ ਅਨਮੋਲ ਦੁੱਖ ਦੀ ਕੜੀ ਵੀ ਐ ਔਰ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਦੀ ਗੱਲ ਵੀ ਐ इमोशनल ਵੀ ਆ ਬਹੁਤ ਕੁਝ ਐ ਸਾਡਾ ਛੋਟਾ ਭਰਾ ਹਰਿਆਣਾ ਡਟ ਕੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਖੜਾ ਕਿਸਾਨੀ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਪਿਆਰ ਪਿਆ ਸੀ ਪਿਛਲੇ 4-5 ਦਿਨਾਂ ਤੋਂ ਲਗਾਤਾਰ ਕੱਲ ਵੀ ਕਾਫੀ ਸਾਰੀ ਹੈਲਪ 8-10 ਟਰੱਕ ਮਲੇਰ ਕੋਟਲੇ ਲੁਧਿਆਣੇ ਤੋਂ ਚੱਲੇ ਸੀਗੇ ਤੇ ਫਿਰੋਜ਼ਪੁਰ ਫਾਜ਼ਿਲਕਾ ਪਹੁੰਚੇ ਸੀਗੇ ਅੱਜ ਬਹੁਤ ਵੱਡੀ 7-800 ਪਰਿਵਾਰਾਂ ਲਈ ਜਿਦੇ ਚ ਗੱਦੇ ਵੀ ਐ ਸੈਂਟ ਵੀ ਐ ਤੰਬੂ ਵੀ ਐ ਰਾਹਤ ਸਮਗਰੀ ਸਾਰਾ ਰਾਸ਼ਨ ਐ ਮੈਡੀਸਨ ਐ ਔਰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਕੀ ਐ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਰਾਹਤ ਲੈ ਕੇ ਪਾਣੀ ਪੱਤਾ ਟੋਹਾਨਾ ਮੇਵਾਤ ਕਾਫੀ ਵੱਡਾ ਏਰੀਆ ਲੈ ਕੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਪਹੁੰਚੇ ਐ ਮੇਰੇ ਨਾਲ ਹਰਸ਼ ਚਿਕਾਰਾ ਜੀ दो ने निकाल पहुंचे सबसे पहले तो जितने साथी हमारी आवाज सुन पा रहे सभी रामी जो हमारा किसान आंदोलन के अंदर भाईचारा हुआ था उससे हमने एक चीज सीखने को मिली मिट्टी जिसकी माई है वो सब हमारे भाई है क्या या यानी कि जो मिट्टी से जुड़ा हुआ है जो भी अनदाता है वो इस मुश्किल की घड़ी में एक साथ खड़ा हुआ है हिंदू मुस्लिम सिख ईसाई बुजुर्ग कहते थे सब आपस में भाई भाई वो भाईचारे का नजारा आज फिर यहाँ पे देखने को मिल रहा है और मेरे हिसाब से हमारे ऊपर जब भी कोई आपदा आती है हम खुशी में इकट्ठे हो या ना हो हमारे बुजुर्गों ने पूर्वजों ने जो सिखाया दुख में हम जरूर इकट्ठे होते हैं और पंजाब जो हमारा बड़ा भाई है जिसके अंदर से ही हरियाणा उन्नीस में निकला था भले ही हम अलग हो गए हैं लेकिन आज भी हमारी जमीनें हमारी जड़ें एक हैं अगर ये आपदा जो आज हमारे सामने नहीं आई होती तो शायद हमारे को एक होने का मौका भी नहीं मिलता इस दुख की घड़ी में एकजुट होके हमारा संपूर्ण परिवार कोशिश कर रहा है और ये लड़ाई लंबी चलेगी ये नहीं है कि आज हम मदद करने के लिए आ गए फोटो वीडियो खिंचवाए और अपने घर चले गए असली जो महामारी फैलेगी वो पंद्रह से बीस दिन बाद फैलेगी पाथी और पंद्रह से बीस दिन बाद जितने जो परिवार है उनको दोबारा से जीवित होने के लिए आपकी और हमारी जरूरत वहाँ पे ज्यादा जरूरत पड़ेगी तो मेरी आप सबसे गुजारिश है अपनी एकता के साथ साथ संयम को भी बनाए रखना क्योंकि पंद्रह बीस दिन के बाद दोबारा से आप लोगों की जिम्मेदारियां लगाई जाएंगी उन जिम्मेदारियों को निभाने का ऐसे ही काम करना जो हौसला और जुनून आज आप लोगों के बीच है सभी को धन्यवाद ये वो जोधा है जी किसानी आंदोलन से लत टूट तो गई थी ਅੱਧੀ ਰਾਤ ਨੂੰ ਤਕੈਤ ਸਾਹਿਬ ਦੇ ਹੰਝੂ ਦੇਖ ਕੇ ਆਪਣੀ ਫੈਮਿਲੀ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਧੁੰਦ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਬੰਦਾ ਅੱਧੀ ਰਾਤ ਨੂੰ ਬਾਰਡਰ ਤੇ ਪਹੁੰਚਿਆ ਸੀ ਸਾਡੇ ਬਾਰਡਰਾਂ ਤੇ ਇਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਨੇ ਸਬਜੀ ਲੱਸੀ ਹੈਨਾ ਤੇ ਦੁੱਧ ਦੇ ਲੰਗਰ ਲਾ ਕੇ